त जय जोहार संगवारी भाई, कैसे? उम्मीद कर सब आप मन मस्त होइहा। त भाई, छत्तीसगढ़ में दिशा हंसा के वीडियो ह, शादी वाला वीडियो भाई जम के वायरल होत हे। छत्तीसगढ़ के सोशल मीडिया, फेसबुक, इंस्टाग्राम और यूट्यूब जैसे बहुत से ऐप में भाई छत्तीसगढ़ के ये दिशा हंसा ब्लॉगर के वीडियो ह, शादी वाला वीडियो भाई जम के वायरल। दिशा अपन एक यूट्यूब ब्लॉग चैनल खोले हे, जेकर नाम हावय दिशा के, जेमा अभी के डेट में 27,000 प्लस सब्सक्राइबर कंप्लीट कर चुके दिशा हंसा के। चला देखथन एकर शादी के वीडियो ला। दिशा हंसा अपन शादी से बहुत खुश हे भाई, और खुश तो होबे करही भाई, जब अपन शादी होथे। अउ भाई, असल बात तो हे कि अपन मनपसंद से लड़का से शादी होही, तो भाई कोन इंसान खुश नहीं रहे, वो तो रहिबेच करही। तो चला देखथन एकर खुशी के ठिकाना ला कतना उतारही भाई। ये भाई अपन शादी में भी ब्लॉग शूटिंग करे रहिस भाई, जेला यूट्यूब में अपलोड करे हे। तो जाओ आप मन अगर अभी तक नहीं देखे तो एकर शादी के वीडियो ब्लॉग ला देखा। आप मन ला रोमांटिक और खुशी और हंसी मजाक से भरपूर ब्लॉग देखे बर मिलही ए वीडियो। आप मन दिशा हंसा के ब्लॉग देखथा तो भाई कमेंट सेक्शन बताहा कैसे लागथे ओकर वीडियो ब्लॉग ह। तो संगवारी, ऐसे ही नए नए इन्फॉर्मेशन वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि जब भी मैं कोई नए वीडियो लेके आऊँ, सबसे पहले आप देखे के मौका मिले।